जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, कोशिश करनी आं हर हफ्तै नमीं जानकारी लेइयै आवां, तुं'दे कन्नै शेयर करां, और मिगी पूरा यकीन बी ऐ कि तुस मेरी वीडियोज़ बड़ियां पसंद करदे ओ, मेरे टॉपिक तुस पसंद करदे ओ और उं'दी मती मती सराह्ना बी करदे ओ। इसलेई तुं'दा बड़ा बड़ा धन्नबाद। इस बारी में इक टॉपिक लेइयै आई आं, जम्मू दे बपारी रस्ते। प्राचीन काल थमां गै जम्मू बपारियें ते सौदागरें दे आने जाने दा मेन थाह्र रेह्दा ऐ। एह् गल्ल बक्खरी ऐ जे इसदे दुर्गम ते उच्चियें धारें दे कारण इसी दुर्गर, जानी के डुग्गर आखेआ जंदा, मतलब जे कठिन देश। उ'आं इक सर्वे दे दौरान एह् गल्ल बी सामनै आंदी जे राजस्थान च बी दूर दराजें ते प्हाड़ियें पर बस्सने आह्ले लोकें गी डुंगर जां डोंगरे आखदे न। किश विद्वानें दा मन्नना ऐ जे डुग्गर अक्खर जेह्ड़ा एह् उत्थुआं गै आए दा ऐ, डुंगर ते डुग्गर, डोंगरे ते डोगरे। इक अध्ययन दे दौरान एह् गल्ल बी सामनै आई जे प्हाड़ें ते घाटियें दा रस्ता सुरक्षत मन्नेआ जंदा हा बपार लेई। इस करी भारत दा जैदातर जेह्ड़ा बपार हा, ओह् जम्मू दे रस्ते गै होंदा रेहा। अदूं चौड़ियां पक्कियां सड़कां नेहियां, बा ऊंट, घोड़े ते लद्दी दियां खच्चरें दे लम्मे काफले इ'नें पगडंडियें उप्पर मजे कन्नै चलदे हे। नदी नाले ते खड्डें दे कंढे बी सिड़कें दा कम्म दिंदे हे। 18वीं सदी च इक अंग्रेज जातरू ने लिखेआ जे प्हाड़ें दे नदी नाले बरसांती पानी रढ़ाने दे कम्म आंदे न, बाकी सारा साल एह् माह्नुएं ते जानवरें दे चलने दे मेन रस्ते बनी जंदे हे। 10मीं 11मीं शताब्दी च भारत दे बपारी लाहौर, सियालकोट ते तक्षशिला दे रस्ते कंधार, काबुल होंदे होई यूरोप चली जंदे हे। पर अदूं बी बसोहली दा लेइयै रजौरी तक प्हाड़ी रस्ते बपार लेई कम्म आंदे होंदे हे। अल बैरूनी ने इक सर्वे च दस्सेआ जे 1030 ईस्वी च उत्तरी भारत दा म्हत्तवपूर्ण व्यापारिक रस्ता हरियाणा दी प्हाड़ियां चढ़ियै नूरपुर ते बसोहली बिच्चें होंदा होई लद्दे दी धार टप्पियै रियासी कश चन्हाब टप्पियै पेशावर जाई पुजदा हा। जम्मू दा इक रस्ता किश्तवाड़ तक जंदा हा। रस्ते दियां पड़ाईं सरूईंसर, बंदरालता ते भद्रवाह हे। किश्तवाड़ दा बपारी रस्ते कश्मीर, लद्दाख ते तिब्बत जंदे हे। किश्तवाड़ दी कुट्ठ ते केई होर मती सारियां जड़ी बूटियां लेइयै बपारी दूइयें जगहें, दूइयें थाह्रें ते देशें बदेशें तक पजांदे होंदे हे। और एह् बड़े गर्व दा विशे ऐ कि साढ़े जम्मू कश्मीर दियां जड़ी बूटियां विश्व प्रसिद्ध हियां और अज्ज बी ओह् लोग इं'दियां दोआईं जां इं'दा इस्तेमाल करदे न। जि'यां इत्थें दी गुच्छी तुस दिखदे ओ, गुच्छी दी दोआई बनदी ऐ और बड़ी कास्टली बी होंदी ऐ और जगह जगह इसदी डिमांड बी ऐ। इ'यां गै केई ऐसे थाह्र हे जेह्ड़े साढ़े कन्नै कनैक्टिड हे, जां इ'यां बी अस आखी सकने जेह्ड़े बपारी हे, ओह् इ'नें सारे जम्मू दा पूरे विश्व कन्नै इक बक्खरे गै किस्म दा कनैक्शन बनाए दा हा। ओह् जगह जगह दा कल्चर लेइयै साढ़े इत्थें आंदे हे, साढ़े इत्थें दा कल्चर लेइयै दूए थाह्र जंदे हे। केई बारी ओह् विदेश तक साढ़ा कल्चर लेई जंदे हे। और बपारी जेह्ड़े हे, ओह् कल्चर गी इक जगह दा दूए थाह्र, दूई जगह पजाने दा इक मेन साधन होंदे हे, इक मेन रिसोर्स होंदे हे, की जे उं'दा कम्म गै इ'यै होंदा हा, थाह्र थाह्र फिरना, देशें बदेशें फिरना। केई म्हीने, केई साल ओह् चलदे गै रौंह्दे हे। इत्थें दियां चीजां दूई जगह पजानियां ते दूई जगह दा त्री जगह पजानियां। और हून समें दी पाबंदी ऐ, नेईं ते में होर केई जगहें दे नांऽ तुसें गनाइयै दस्सी सकदी ही जे जम्मू दे रस्तै होर किन्ने बपार होंदे हे, केह्ड़ी केह्ड़ी जगह। बस इक्कै गल्ल ऐ कि यूरोप तक जाई पुजदे हे। हर कंट्री बिच जेह्ड़े बपारी जंदे हे और ओह् जम्मू दे जेह्ड़े रस्ते हे, उ'नेंगी बड़ा सेफ समझदे हे, क्योंकि एह् प्हाड़ी रस्ते हे, कठिन रस्ते हे। ओह् ते आदी हे इ'नें रस्तें पर चलने दे और बड़ी असानी कन्नै ओह् चली लैंदे हे। एह् ही मेरी अज्ज दी जानकारी। अगले हफ्तै कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक तुस मिगी इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया। धन्नबाद तुं'दा।